सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में रुख़संदी अवां सां मुख़ातिब आहियां। अॼु पाण अंग्रेज़नि जे राज ख़िलाफ़ 1857 वारी जंग आज़ादी में सिंध जे किरदार बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। हीअ ॻाल्हि ॿोल इन सिलसिले जी ॿी कड़ी आहे। इन खां अॻु दोस्तनि खे गुज़ारिश आहे त असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, जीअं असांजूं वीडियोज़ तसलसल सां अवां ताईं पहुचंदियूं रहनि। सिंध ते अंग्रेज़नि जे कब्ज़े बैदि बि देश धर्मियुनि ग़ुलामीअ जे ख़िलाफ़ पंहिंजी मज़ाहमत जारी रखी। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते अंग्रेज़नि ख़िलाफ़ हमला थींदा रहिया। फ़रंगियुनि जे फ़ौजी मर्कज़नि ते गोरीला तिर्ज़ जा राता ॾिना विया। सिंध जे ॿियनि इलाइक़नि वांगुरु मीरपुर ख़ास में इन्हनि हमलनि जो मर्कज़ रहियो। अंग्रेज़नि ख़िलाफ़ इन वेड़ खे मुनज़्ज़म करण जे पोयां मीरपुर ख़ास जे अॻूणे हुक्मरान मीर शेर महमद जो हथु हुयो। हिन ॻुझगोह में बाग़ियुनि जी सरपरस्ती शुरू कई ऐं खेनि माली मदद बि कंदो रहियो। तारीख़ अमीरान सिंध जो लेखक मीर मोहम्मद बख्श टालपुर पंहिंजे किताब में सर चार्ल्स नेपियर जे हवाले सां लिखे थो त मीर शेर मोहम्मद अंग्रेज़नि ते हमलनि जी पुठभराई करे रहियो आहे। नेपियर आज़ादी पसंद सिंधियुनि खे फ़ौरू करार ॾींदे चवे थो त इन्हनि फ़ौरनि खे मीर शेर मोहम्मद पाण वटि पनाह ॾेई वेठो आहे ऐं हिननि खे इस्ताल ॾियारे रहियो आहे। हू सिंध में फुरूं कनि पिया। मीर शेर मोहम्मद जी हुकूमत ते इन्हनि आज़ादी पसंदनि खानगढ़ भरिसां अंग्रेज़नि जे फ़ौज ते हमिलो कयो, जंहिंमें अंग्रेज़ फ़ौज जा 70 अहलकार मारिजी विया। हमिलो कंदड़ फ़रंगी सिपाहियुनि खां हथियार ऐं घोड़ा बि खसिया विया। मोलाई शीदाई बि इन ॻाल्हि जी तस्दीक़ करे थो त सिंधी अंग्रेज़नि सां गोरीला नमूने सां जंग कंदा रहिया। हिन मां साफ़ ज़ाहिर आहे त सिंधी बरतानवी राज खे कंहिं बि सूरत में मञण लाइ तयारु न हुया ऐं हू उन जी पाड़ पटण लाइ सरगर्म अमल रहिया। दादा सिंधी पंहिंजे किताब 1857 जे जंग आज़ादी ऐं सिंध में बैरिस्टर महमूद मिर्ज़ा जे रेफरेंस सां लिखे थो त जॾहिं अंग्रेज़नि पंजाब ते कब्ज़ो कयो त उते उन वक़्तु सिखनि जो राज हो ऐं पंजाबी मुस्लमान सिखनि खां बेज़ार हुया। नतीजो इहो निकितो जो पंजाबी मुस्लमाननि अंग्रेज़नि जी आजा कई ऐं उन्हनि खे सिखनि खां चङो ऐं निजात ॾियारींदड़ सम्झियो। उन जो उबतड़ सिंध में अंग्रेज़नि जे कब्ज़े महिल हिते टालपुरनि जो राज हुयो। सिंधी क़ौम न रुगो फ़रंगी हुकूमत खे दिलि सां क़बूल न कयो, पर उन्हनि ख़िलाफ़ वेड़ कयाऊं ऐं अंग्रेज़नि जी फ़ौजी छावनी ते हमला कंदा रहिया। माना सिंधियुनि तरफ़ां अंग्रेज़नि खे पंजाबियुनि जियां निजात ॾियारींदड़ कोन लेखियो वियो, पर खेनि परॾेही काबिज़ ऐं गैर मज़हब वारा हाकिम सजी खां नफ़रत कई वई। विच हिंदुस्तान में जॾहिं जंग आज़ादी जी तहरीक खे मुनज़्ज़म कयो वियो, तॾहिं सिंध खे बि उन में हिसो वठण लाइ आमादा कयो वियो। अंग्रेज़नि खे सिंध खे फ़तह के सिर्फ़ 14 साल थिया हुया। मीर हुक्मरान अञा पूने में अंग्रेज़नि जे क़ैद में हुया। सिंधियुनि जा फट ताज़ा हुया, पर हितां जे बहादुर अवाम जे दिलनि में अंग्रेज़नि पाण खां नफ़रत महसूसु कंदे सिंध ते सख़्तु नज़र रखी। अंग्रेज़ हाकिमनि सिंध खे आज़ादी वारी जंग खां पासीरो रखण लाइ कोशिशूं वठणु शुरू कयूं। सिंध में आज़ादीअ जे तहरीक खे दॿाइण लाइ अंग्रेज़नि नवां क़ाइदा क़ानून जारी कया। सिंधी अख़बारुनि में बंगाल, बिहार ऐं यूपी में अंग्रेज़नि ख़िलाफ़ हलंदड़ तहरीक जूं ख़बरूं अची रहियूं हुयूं, जंहिंसां सिंधी माण्हुनि मंझि बि इन तहरीक सां सलाह ॾियण जो इम्कानु मौजूदु हुयो। इन करे अंग्रेज़नि सिंध में छपजंदड़ अख़बारुनि ते सेंसरशिप लॻाए छॾी। अख़बारुनि जे मालिकनि ते दबाउ विधो त हू अहिड़ियुनि ख़बरुनि खे शाया न कनि। अंग्रेज़नि 1857 में सिंध में 14 अहलकार मारिजी विया। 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 14 अहलकार मारिजी वि
इन सेंसरशिप बाबति इख़बार सिंध कासिद पंहिंजे हिकु इशात में लिखियो आहे त हुकूमत जो को बि कानून जंहिंजे ज़रिए हिंदुस्तान जे प्रेस ते हिकु ज़ालमाना बंदिश क़ाइमु कई वई आहे, असीं हिन नतीजे ते पहुची चुका आहियूं त हीउ कानून हिकु ई वक़्तु गैर मुनसिफ़ाना ऐं गैर सियासी आहे। हिन कानून हिंदुस्तानी प्रेस खे सख़्तु मुसीबत में मुब्तला करे छॾियो आहे। गैर सियासी हिन करे जो हुकूमत हिंद आइनी ज़रियनि सां मुतहद तौर ते तमामु इख़बारात जी मुआनत हासिल करे सघे। ही कानून ज़ुल्म जी हद ताईं गैर मुनसिफ़ाना हिन करे आहे जो प्रेस खे बिना कंहिं बि सबब जे ग़लतियुनि जी सज़ा भोगणी पवे थी। हिन इख़बार इन कानून खे कारो कानून सॾींदे लिखियो आहे त नतीजे तौरु सहाफ़ियुनि खे गूनागून परेशानियुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। अंग्रेज़नि तरफ़ां सिंध में अख़बारुनि ते सेंसरशिप लागू करण बावजूदि हिंदुस्तान जे मुख़्तलिफ़ हिस्सनि में हलंदड़ आज़ादी जी तहरीक जूं ख़बरूं सिंध में पहुचंदियूं रहियूं। सिंध में अंग्रेज़नि ख़िलाफ़ तहरीक जे ज़ोर वठण जे उद्देश्य के नज़र में रखंदे सर बाल्टर फ्रियर कराची में अंग्रेज़ ऑफिसरनि ऐं फ़ौजी अमलदारनि जी हंगामी बुनियाद ते गॾिजाणी कोठ आई, जंहिंमें 60 शख़्सियतुनि शिरकत कई। बाल्टर फ्रियर फरंगी अमलदारनि ऐं शहरियुनि खे यकीन ॾियारियो त सिंध में आज़ादीअ जे जंग जो को बि इम्कान न आहे, पर उन जे बावजूदि अंग्रेज़नि खे यकीन न आयो। हिननि हमलनि जे ख़ौफ़ सबबि कमिश्नर खां लिखत में मुतालबो कयो त खेनि हथियार ॾिना वञनि त जीअं हू पंहिंजी हिफ़ाज़त करे सघनि। सिंध में 1857 वारी आज़ादी जी तहरीक जा मर्कज़ हैदराबाद, कराची, मीरपुर ख़ास, सखर ऐं शिकारपुर हुया। मीरपुर ख़ास जे मर्कज़ खे मीर शेर महमूद ख़ान मलकानी संभाले रहियो हो। मीर शेर महमूद ख़ान मलकानी मियाड़ी ऐं दुबई जे जंगनि में अंग्रेज़नि ख़िलाफ़ विढ़ियो हो। सर चार्ल्स नेपियर शेर महमूद ख़ान मलकानी जे गोरीला कारवायुनि सबबि परेशान हुयो। नेपियर खेसि लिखियो त ए सरदार, तूं असां सां सुलह कर त असां तोखे पंहिंजो साॻियो मुल्क मोटाए ॾींदासूं। पर मीर शेर महमूद खेसि जवाबु ॾिनो त मां गैरनि जे ग़ुलामीअ खां मौत बहितर सम्झां थो, छाकाणि त दुश्मननि जे मौजूदगीअ में न आज़ादी बरक़रार रही सघे थी ऐं न सिंध जी हाकिमियत जी शानाइती चई सघिजे थी। शेर महमूद ख़ान मलकानी पंहिंजी जदोजहद जारी रखी ऐं कंहिं न कंहिं तरीक़े सां अंग्रेज़नि ख़िलाफ़ पंहिंजी वेड़ जारी रखी। जॾहिं सॼे हिंदुस्तान में 1857 वारी जंग आज़ादी शुरू थी त हिन जंग में मीर शेर महमूद ख़ान मलकानी बि बहिरो वरितो। इन बाबति अंग्रेज़ अमलदार लॉर्ड एल्फिंस्टन लिखे थो त मूंखे इतला मिलियो आहे त मीरपुर ख़ास जे अॻूणे अमीर मीर शेर महमूद ऐं ॿियनि सरदारनि पाण में मशवरो कयो आहे त जेकॾहिं बग़ावत सिंध में पैदा थी पवे थी त छा कयो वञे। हिननि मीरनि जो ख़्यालु आहे त मैदान जंग में बीही विढ़णु मर्दानगी आहे, पर कुझु ॻोह में फ़रेब सां ज़ालिम ऐं ॿारनि खे क़त्ल करणु गुमराही ऐं नामर्दी आहे। अंग्रेज़ अमलदार जे पंहिंजे ई लिखत मां साबित थिए थो त सिंधियुनि आज़ादीअ जे जंग दौरान बि जंग जा आलमी उसूल हथां छॾणु नथे घुरिया। हिननि पंहिंजे देश जे दुश्मननि सां त विढ़ण जो अज़म वर्जायो, पर अंग्रेज़नि जे औरतुनि ऐं ॿारनि खे कंहिं बि क़िस्म जो नुक़सानु रसाइणु नथे घुरियो। सिंधियुनि कमज़ोर ते हमिलो करण बदिरां सऊं सिधो उन सां ॻोल्हाए वञण ते घुरियो जेको जंग जे मैदान में इन ई मक़सद लाइ मौजूदु हुयो। महिरबानी।